বাসুদেবায়। জয় শ্রীকৃষ্ণ, জয় সূর্য নারায়ণের জয়। জীবনের অন্ধকার দূর করতে আলোর পথে চলার জন্য সূর্যদেবের আরাধনা সর্বাধিক শক্তিশালী বলে মনে করা হয়। সূর্যই জীবনের উৎস, শক্তি এবং প্রেরণার প্রতীক। নমস্কার ভক্তবৃন্দ, আরও একটি আধ্যাত্মিক মন্ত্রের ভিডিওতে আপনাদের জানাই স্বাগত। আজ আমরা শুনব সেই পবিত্র সূর্য প্রণাম মন্ত্র, যা নিয়মিত পাঠ করলে দারিদ্র দূর হয়, রোগ মুক্তি আসে আর জীবনে দীর্ঘায়ু এবং শান্তি লাভ হয়। ভক্তগণ, একমাত্র দৃশ্যমান দেবতাই হচ্ছে সূর্যদেব, যাকে সকালবেলা ঘুম থেকে উঠেই স্বচক্ষে আমরা দর্শন করতে পারি। সূর্যের তাপে আমাদের জীবন উজ্জীবিত হয়। তাই ভক্তগণ, এই মন্ত্রটি প্রতিদিন সকালবেলা ঘুম থেকে উঠেই পাঠ করে সূর্যদেবকে প্রণাম করুন। এতে আপনার জীবনের সমস্ত দুঃখ কষ্ট, বাধা বিঘ্ন, রোগ শোক দূর হবে, দারিদ্র দূর হবে, সংসারে আসবে সুখ শান্তি এবং সমৃদ্ধি। যিনি নিয়মিত ভক্তি ভরে সূর্য প্রণাম করেন, তার জীবনে দারিদ্র দূর হয়, রোগ ব্যাধি দূর হয়ে মন শান্ত হয়, অপ্রত্যাশিত অর্থপ্রাপ্তি এবং জীবনে সৌভাগ্যের দ্বার খুলে যায়। প্রতিদিন সূর্যোদয়ের সময় একাগ্র চিত্তে এই মন্ত্র জপ করুন। সূর্যের আলো আপনার জীবনে এনে দিক অনন্ত জ্যোতি ও সমৃদ্ধি। এই বাসনা নিয়েই চলুন আজকের মন্ত্রটি 108 বার শ্রদ্ধা এবং ভক্তি ভরে শ্রবণ করি। ওম জবা কুসুম সংকাশম কাশ্যপেয়ম মহাদ্যুতিম ধ্ববন্তারিম সর্ব পাপঘ্নম প্রণত হস্মি দিবাকরম। ওম জবা কুসুম সংকাশম কাশ্যপেয়ম মহাদ্যুতিম ধ্ববন্তারিম সর্ব পাপঘ্নম প্রণত হস্মি দিবাকরম। ওম জবা কুসুম সংকাশম কাশ্যপেয়ম মহাদ্যুতিম ধ্ববন্তারিম সর্ব পাপঘ্নম প্রণত হস্মি দিবাকরম। ওম জবা কুসুম সংকাশম কাশ্যপেয়ম মহাদ্যুতিম ধ্ববন্তারিম সর্ব পাপঘ্নম প্রণত হস্মি দিবাকরম। ওম জবা কুসুম সংকাশম কাশ্যপেয়ম মহাদ্যুতিম ধ্ববন্তারিম সর্ব পাপঘ্নম প্রণত হস্মি দিবাকরম। ওম জবা কুসুম সংকাশম কাশ্যপেয়ম মহাদ্যুতিম ধ্ববন্তারিম সর্ব পাপঘ্নম প্রণত হস্মি দিবাকরম। ওম জবা কুসুম সংকাশম কাশ্যপেয়ম মহাদ্যুতিম ধ্ববন্তারিম সর্ব পাপঘ্নম প্রণত হস্মি দিবাকরম। ওম জবা কুসুম সংকাশম কাশ্যপেয়ম মহাদ্যুতিম ধ্ববন্তারিম সর্ব পাপঘ্নম প্রণত হস্মি দিবাকরম। ওম জবা কুসুম সংকাশম কাশ্যপেয়ম মহাদ্যুতিম ধ্ববন্তারিম সর্ব পাপঘ্নম প্রণত হস্মি দিবাকরম। ওম জবা কুসুম সংকাশম কাশ্যপেয়ম মহাদ্যুতিম ধ্ববন্তারিম সর্ব পাপঘ্নম প্রণত হস্মি দিবাকরম। ওম জবা কুসুম সংকাশম
काश्यपेयं महाद्युतिं ध्ववन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुमसङ्काशं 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 काश्यपेयं महाद्युतिं ध्ववन्तारिं सर्वपापघ्नं
पापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जबाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं ध्ववन्तारिं सर्वपापघ्नं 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 प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ
शङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं ध्ववन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुमशङ्काशं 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 काश्यपेयं महाद्युतिं
ध्ववन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं ध्ववन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं ध्ववन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं ध्ववन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं ध्ववन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं ध्ववन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं ध्ववन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं ध्ववन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं ध्ववन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं ध्ववन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं ध्ववन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं ध्ववन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं ध्ववन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं ध्ववन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं ध्ववन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं ध्ववन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं ध्ववन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं ध्ववन्तारिं सर्वपापघ्नं
प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जबाकुसुमशङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं ध्ववन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जबाकुसुमशङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं ध्ववन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जबाकुसुमशङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं ध्ववन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जबाकुसुमशङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं ध्ववन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जबाकुसुमशङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं ध्ववन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जबाकुसुमशङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं ध्ववन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम्